आपण आवाज ही नाही। दत्त महाराजे आज जन्मदिन। बरोबर। दरवर्षी प्रमाणे सेरे सौमतेती, सेरे वतीती ए चिरोडी नगरीर माई भगवानेरो जन्मदिन आपण से मनावचा। खरोखर भाग्येर गाम छ, भाग्यवान गाम छ। ए गामेर परिस्थिती एक काळेर कच। हमारो श्रीचंदजी बापू ए गाम जे छ क लागो, ए झिरो माईती तयार हुये छ, झिरो माईती। तो खरोखर संत कृपा झाली, इमारत फळा आली। तो ए गामेर माई खरोखर संतेर कृपा छ। गुरुवर्य बद्रीनाथ गिरी बापू, सेवालाल महाराज, गुरुवर्य दत्त महाराज, हमारो गुरुवर्य सीताराम गिरी बाबा, जीवनेर माई हित करेरी एक वेळ छ, ई वेळ कोई गमतेर छेनी, ई जागा सुद्धा तीर्थेर छ। जेथे हरिभजनाची जागा, तेथे पांडुरंग उभा। जत भगवानेरो भजन रच, ओत परमेश्वर विराजमान रच, आणि ओत सांभळेवाळो सुद्धा भाग्यवान रच। कारण कच, भाग्य कुणाला लाभे ऐसे, सद्गुण कार्या वेळी जातसे। तो ई एक सद्गुण कार्यार वेळ छ। अन ई दकान छ सोनेर। अबाल हमार महाराज बी के की खरोखर संत पारस छ, तो ई दकान छ सोनेर। सोनेर दकाने पर कनाई गर्दी रेयनी। हा, हा। आपण गेविया सोनू लेन। वा रे वा। पण कोई कोनी के की भा मन घड़ी भर जान थामेर काम पडो भा। की गर्दी वेती भा दकाने पर। सोनेर दकाने पर गर्दी रेयनी। हा। गर्दी रच भाजीपालेर हाटेर माई। हा। का की हाट करेन काई घणे पिसा चायनी। 4 वाजता जाणो। 200-300 माई हाट वच, पण सोनू लेन जर गे तो 1 ग्रामेन 6000 चावच। हा। तो ई सोनेर दकान छ, आत मोजकेड लोक रच, अन रेवाळ लोक भाग्यवान रच। वा, वा। तो एर माई आपणो सेरो सहभाग रेणो, हा, ई आपणो भाग्य छ। वा। केतु आईनी आंगेर जन्मेर माई काई वच। हा। तो ई एक बॅलन्स छ। एकांदी मनक्या श्रीमंत रच तांडेर माई। वा। तो गरीब लोक जो ना पाणी पडेनी, हा। वातावरण दुष्काळेर दकावच। अरे। तो श्रीमंत मनक्या कन एकांदी गरीब जान कच, बापू, हा। असो जमानो, असो दन पडरोच, कूं करिया? हा। तो ऊ पिसावाळो काई कच, देख लिया कच। देख लिया। काई कच ऊ? देख लिया म्हणजे ओर कन बॅलन्स रच। बॅलन्स नाही, हा। तो वसो ई भगवानेरो नामेरो बॅलन्स, हा, ई सेरे सारू छ। सर्वासी येथे आहे अधिकार, हा, कलियुगी उद्धार हरीच्या नामे। वा, वा। तो भगवानेर नामेती सेरो उद्धार वेवाळो छ। म काई मारे बळेती कोनी बोलेवाळो, हा, बोलायवाळो सद्गुरु छ। अरे वा। आणि तमार से हमारे कृपाती, हा, ई भगवानेरो भजन वेवाळो छ। सद्गुरुनाथ महाराज की जय। बद्रीनाथ गिरी महाराज की जय। हरिय सीताराम गिरी महाराज की जय। महान तपस्वी काशीनाथ भगवान की जय। गुरुदेव से बदया रे। प्रभु जरूर आपणो वेजावच। अच्छा। तो आपणे सारू खरोखर वो पारस वेताणी ना आवगे। हा। तो ये गामेर दिशा बदलगी। वा, वा। मारो धुणी वाळो। दत्त मंडळ। दत्त मंडळ तिरोडे एरे सामती। मुंडे मत घालो माई। 51 रुपया प्रवित्र धन्यवाद। चालू विषय सुरुवात। आड़ो धन्यवाद। मारो गुरुदेव। माहिती जगा नाको। वा, वा। कुणस नींद? हा। ई नींद कोनी, ई नींद तो लेणूच लागच। वा, वा, वा। पण जेन अंधश्रद्धा नींद कच, वा, वा। तो वो नींदे माहिती जगा नाको। वा, वा, वा। मारो धुणी वाळो। उदा जाधव हे बंधू सामती हमारे भजने मंडळेला 21 रुपया सप्रेम धन्यवाद छ। सुशीलाबाई एरे सामती 11 रुपया सप्रेम धन्यवाद छ। 51 कलदार छ काही। हा, मैनाबाई आडे, ये बाई सामती हमारे भजने मंडळेला 11 रुपया सप्रेम धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात। मारो। आपणे सारू निराकारे माहिती आयो। वा, वा। निराकारी वस्तू कैसी आकारा आली, वा। सर्व्या घटी व्यापून माझी सद्गुरु माऊली। माऊली। तो हर जागे पर जसो हामी रच। हा। बैल बजारेम जर गे तो दलाल जो कोण बळदेर हामी लच। लच। न चालो तो खुटान लान बांध कच। वा, वा। कपडार दकाने पर कपडावाळो कपडार हामी लच। लच। रंग निकळगो तो होटो लान दे द कच। वा, वा। पण एवढी गुरु जो कोण जीवेर हामी लिदो। लिदो। तो जे जीवेर हामी वेगी, ऊ जीव अधोगतीन कोनी जाव। वा, वा। तो ऊ सद्गुरुर कृपा हो। जरूर वे शिवाय रेवाळ छेनी। छेनी। तो आपणे सारू ऊ काई लायो? हा बा। आपणेन कतेती बचायो? वा, वा। त्रेतापे कन गती बचायो, धाटो आयो। वा, वा। समाधान गोरून बणायो, धन लायो। हा, वा। योग रूपी आयो। हा, वा। तो भगवानेन डायरेक्ट आतू आईनी। वा, वा। आणि डायरेक्ट देतू आईनी, ऊ योग रूपे दितच। वा। तो देखो, एक काळे माई शिर्डी, ई काई गाम र? चिरोडी। चिरोडी। हा। अन आज खरोखर शिर्डी दकाय लागो का? वा, वा, वा। कोनी काई, ये गामेम रोड कोनी र। हा। पण आज हायवे रोड गामे माहिती जारोच। वा, वा। तो जे गामे माहिती हायवे रोड जावच, हा। तो वो गामेन खूप महत्व रच। वा भाई वा। तो सेवा भाया आपणे सारू काई लायो? हा। आनंदेरो भरोसा भंडार। बोल, बोल, बोल। वा। तो कुणस थाळी। हाव। जसो आपणे घरे एकांदी श्रीमंत पामणो जर आवगो, तो वोर सारू पितळेर थाळी। हा वा। वोर पेक्षा गरीब आवगो वोर सारू, हा, टिलेर थाळी। हा वा। वोर पेक्षा गरीब आवगो वोर सारू कतलेर थाळी। वा, वा। वोर पेक्षा गरीब आवगो तो येन हाते पर देना को कच। हा वा। कत थाळी गुतारेचो। वा। पण संते कन एकच थाळी। हा वा। तो ऊ कुणस थाळी? हा। सुविचारेरी। माहिती जगावच। वा। उठ जाग मुसाफिर, भैर भैर रैना कातक सोवत है। हा वा। जब चिड़िया ने खेत चुन लिया, फिर सिर पकड़त क्यों रोवत है। वा भाई वा। तो शेवटी रोयेर पाळी ना वेगी टाई। हा। सेवालाल भगवान की जय। देवदत्त। आलो जालडाऊ करच काही?